उसे कहना कसम ले लो, तुम्हारे बाद अगर हमने किसी का ख्वाब देखा हो, किसी को हमने चाहा हो, किसी को हमने सोचा हो, किसी की आरजू की हो, किसी की जुस्तजू की हो, किसी की राह देखी हो, किसी का कुर्ब मांगा हो, किसी को साथ रखा हो, किसी से आस रखी हो, कोई उम्मीद बांधी हो, कोई दिल में उतारा हो, कोई तुमसे भी प्यारा हो, कोई दिल में बसाया हो, कोई अपना बनाया हो, कोई रूठा हो तो हमने उसे रो रो मनाया हो, किसी की याद का मौसम मेरे आंगन में आया हो, किसी से बात करने को कभी ये होंठ तरसे हों, किसी की बेवफाई पर कभी ये नैन बरसे हों, कभी रातों को उठ उठ कर तेरे दुख में न रोए हों, तुम्हारे बाद एक पल भी सुकून से हम जो सोए हों, कभी जुगनू कभी तारा कभी महताब देखा हो, उसे कहना कसम ले लो, तुम्हारे बाद अगर हमने किसी का ख्वाब देखा हो, उसे कहना कसम ले लो। और ये नज़म जनाब भेजी है हमारे एक बहुत ही प्यारे और मोहतरम उस्ताद प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद मुअज़्ज़म साहब ने, उनका इंतखाब है। और देखिए कि क्या ही खूबसूरत इंतखाब है। मैं अक्सर भूल जाता हूँ कहाँ खामोश रहना था, कहाँ शिकवा न करना था, कहाँ जुमला न कसना था, कहाँ हरगिज़ न हंसना था, कहाँ न सर उठाना था, कहाँ गुस्सा दबाना था, कहाँ रिश्ता बचाना था, कहाँ पे हार जाना था, कहाँ बस मुस्कुराना था, कहाँ सब भूल जाना था, कहाँ नज़रें झुकानी थी, कहाँ सोचें छुपानी थी, कहाँ पर माफ़ करना था, कहाँ दिल साफ रखना था, कहाँ ना जिद लगानी थी, कहाँ चाहत दिखानी थी, कहाँ हिम्मत बढ़ाना थी, कहाँ नेकी कमानी थी। समय जब बीत जाता है मुझे सब याद आता है, हर एक लम्हा हर एक चेहरा सबक एक दे के जाता है, मगर मैं क्या करूं अपना सब्र की कुंजियां रखकर कहीं पे भूल जाता हूं, मैं अक्सर भूल जाता हूं। शायर हैं असलम कोलसरवी, कहते हैं दियारे हिज्र में मैं खुद को अक्सर भूल जाता हूं, दियारे हिज्र में मैं खुद को अक्सर भूल जाता हूं, तुझे भी मैं तेरी यादों में खोकर भूल जाता हूं। अजब दिन थे कि बरसों ज़र्ब खुशबू याद रहती थी, अजब दिन है कि फौरन ज़ख्म खंजर भूल जाता हूँ, और गुजर जाता हूँ घर के सामने से बेख्याली में, कभी दफ्तर के दरवाजे पे दफ्तर भूल जाता हूँ, और इसी बायस बड़ी चाहत से मिलता हूँ कि मैं अक्सर जुदा होते ही चेहरा नाम पैकर भूल जाता हूँ, और मुझे पत्थर की सूरत ही सही जिंदा तो रहना है, सो मैं हर वाकया मंजर बेमंजर भूल जाता हूँ, और वो सब कुछ याद रखता हूँ। बहुत खूबसूरत शेर है, वो सब कुछ याद रखता हूँ, भुलाना जिसका बेहतर हो, मगर जो याद रखना हो सरासर भूल जाता। अब जरा मिजाज बदलते हैं। कर्नल शफीक रहमान की नज्म, बहुत मजेदार नज्म, और ये कर्नल साहब की किताब लहरें का हिस्सा है। लड़ रही हैं बिल्लियां। कर्नल साहब कहते हैं लड़ रही हैं बिल्लियां, उफ बिल्लियां बिल्लियां, बाग में इस वक्त शायद लड़ रही हैं बिल्लियां, धुंधल का है शाम का, वक्त है आराम का, काम का इनाम का, और लड़ रही हैं बिल्लियां। होंगी शायद 4 ये या 3 हो, लेकिन जरा सा ये शुबा है दिल में मेरे बढ़ गया कि बिल्लियां ये 5 हैं, और 6 तो हो सकती नहीं, और चांदनी सी रात है, और चांद है निकला हुआ, और चांदनी है 4 सू, और 4 दिन की चांदनी, और फिर अंधेरी रात है। क्या कह रहा था मैं भला, उफ़ो अभी तो याद था, इस हाफिजे को क्या हुआ कमबख्त से समझे खुदा, हाँ मुझको याद आ ही गया कि लड़ रही हैं बिल्लियां, बाग में इस वक्त शायद लड़ रही हैं बिल्लियां। नज्म है हमें तुमसे मोहब्बत है, मोहब्बत तुम भी करते हो, मोहब्बत हम भी करते हैं, मगर एक फ़र्क है इसमें, मोहब्बत तुम भी करते हो, मोहब्बत हम भी करते हैं, मगर एक फ़र्क है इसमें कि हम जो बात भी कहते हैं सच होती है। वो सादा लफ्ज़ हों, जुमले तराकीब इस्तारे हों, वो सच होते हैं, वो सच होते हैं, और उन सब का भला सा एक मतलब, एक ही मफ़हूम होता है, हमें तुमसे मोहब्बत है, हमें तुमसे मोहब्बत है। नज़्म का उन्वान है तुम्हें मुझसे मोहब्बत है।
امجد اسلام کہتے ہیں محبت کی طبیعت میں یہ کیسا بچپنا قدرت نے رکھا ہے کہ یہ جتنی پرانی جتنی بھی مضبوط ہو جائے اسے تائید تازہ کی ضرورت پھر بھی رہتی ہے۔ یقین کی آخری حد تک دلوں میں لہلہاتی ہو، نگاہوں سے ٹپکتی ہو، لہو میں جگمگاتی ہو، ہزاروں طرح کے دلکش حسین حالے بناتی ہو، اسے اظہار کے لفظوں کی حاجت پھر بھی رہتی ہے۔ محبت مانگتی ہے یوں گواہی اپنے ہونے کی کہ جیسے طفل سادہ شام کو ایک بیج بوئے اور شب میں بارہا اٹھے، زمیں کو کھود کر دیکھے کہ پودا کہاں تک ہے۔ محبت کی طبیعت میں عجب تکرار کی خو ہے کہ یہ اقرار کے لفظوں کو سننے سے نہیں تھکتی۔ بچھڑنے کی گھڑی ہو یا کوئی ملنے کی ساتھ ہو، اسے بس ایک ہی دھن ہے، کہو مجھ سے محبت ہے، کہو مجھ سے محبت ہے۔ تمہیں مجھ سے محبت ہے، سمندر سے کہیں گہری، ستاروں سے سوا روشن، پہاڑوں کی طرح قائم، ہواؤں کی طرح دائم، زمین سے آسماں تک جس قدر اچھے مناظر ہیں، محبت کے کنائے ہیں، وفا کے استعارے ہیں، ہمارے ہیں۔ ہمارے واسطے یہ چاندنی راتیں سنورتی ہیں، سنہرا دن نکلتا ہے، محبت جس طرف جائے زمانہ ساتھ چلتا ہے۔ کچھ ایسی بے سکونی ہے وفا کی سرزمینوں میں کہ جو اہل محبت کو سدا بے چین رکھتی ہے، کہ جیسے پھول میں خوشبو، کہ جیسے ہاتھ میں پارا، کہ جیسے شام کا تارا۔ محبت کرنے والوں کی سحر راتوں میں رہتی ہے، گما کے شاخچوں میں آشیاں بنتا ہے الفت کا، یہ عین وصل میں بھی ہجر کے خدشوں میں رہتی ہے۔ محبت کے مسافر زندگی جب کاٹ چکتے ہیں، تھکن کی کرچیاں چنتے، وفا کی اجرکیں پہنے، سمے کی رہگزر کی آخری سرحد پہ رکتے ہیں، تو کوئی ڈوبتے سانسوں کی ڈوری تھام کر دھیرے سے کہتا ہے، یہ سچ ہے نا، ہماری زندگی ایک دوسرے کے نام لکھی تھی۔ دھندلکا سا جو آنکھوں کے قریب و دور پھیلا ہے، اسی کا نام چاہت ہے۔ تمہیں مجھ سے محبت تھی، تمہیں مجھ سے محبت ہے۔ محبت کی طبیعت میں یہ کیسا بچپنا قدرت نے رکھا ہے۔ امید ہے ہماری یہ ویڈیو بھی ہمارے دوستوں کو پسند آئی ہوگی۔ اگر آپ نے ابھی تک ہمارا چینل سبسکرائب نہیں کیا تو چینل سبسکرائب کیجئے، گھنٹی کے نشان کو بھی کلک کیجئے، اور ہاں، ان ویڈیوز کے لنکس اپنے دوستوں سے شیئر کرنا مت بھولیے۔ یاد رکھیے، علم وہ دولت ہے جو بانٹنے سے کم نہیں ہوتی۔